चौधरण, बहुत करया आपने मान सम्मान, रोटी पाणी ले खा, अर इब चालण की तैयारी करो, देख वार हो जाएगी। हाँ जी, ल्यो, कुठार बारण का नाम क्या, के गुट्ठी करवा राखी थी यार। ओ, इनका बता के करांगे गुट्ठी गाठिया का? यो तो जी सुण शास्त्र हो सै जी, ले ल्यो। और ल्यो जी, कोई बात कोनी। मन्ने तो पहली बार सुणी सै, अक न्यू कुठार बुहारण आवां भगवान। मैं तन्ने कहूँ, तेरे और छोरी होती ना, तो और भी कुठार मैं बुहारूँ है। एक नै और ले जाए, राम नै दो बेटे दे रखे हैं। के करूँ चौधरण, मन्ने तो बड्डा पहला ही ब्याह लिया था, और तमने तो सामान का भी देख के खूब जोटा मारा है। इतने तो तमने गाड़ी में भिजवा दिया, ये बैठा के ले जाने बाकी रह रहे। ना जी। किमे कोनी जी, के सै जी, सब किमे आपका आए सै जी। ना, वा बात तो ठीक सै जी, मान सम्मान भतेरा करया आपने, ये बुला द्यो है उषा नै। सुनीता ए, लिया उषा नै। सारा काम सुथरा बण गया जी। चौधरी साहब, चक्कर मारते रहा करो। हाँ, जरूर, क्यों नहीं? ये चक्कर ए चक्कर लागेंगे। चलो। बेटा, ये सामान और तन्ने खुवाद करनी पड़ेगी। गाड़ी में धरे बेटा। खुवाद के लागे थी। हाँ, तेरी मौसी बता चाला कोना रही हो। रुक जा बेटा, वो मानता नो रही सै। ले, मन्ने तो देओ। ल्यो। बतेरे हो गए, बता गुट्ठी सार की पैर ली मन्ने। ना, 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 किसी बात करो थे और। ल्यो जी। न्यू थोड़ी होया करे, थामने तो ओए, बताइए। नदी के नदी चला दी। ल्यो चौधरी। ल्यो जी। बता। उषा ए। बेबे नै और दे दो। और पाँच ले। और सुनीता तो और दे दे बेटा बेबे नै। और तेरी मौसी नै दे। ले बेटी। बाबू क्यों? सास ससुर की सेवा करिए बेटी, हैं? ले बेटी। और के? भगवान भला करे, मत ले। खुश रखा भगवान। बार बार बसो बेटी। ले मौसा जी। ले लो जी। चलो, खूब बढ़िया काम कर दिया बेबे, मैं तन्ने कहूँ, बढ़िया दाऊँ, बढ़िया रिश्तेदारी में। म्हारा के सै जी, सब किमे आपका मालिक का सै जी। हाँ, सही जी। ना धरवा दे जी, रुक जाओ। ले बेटा। दूसरी जगह को ना जानती, रो ना चौधरण है, अब बेटी करके रखूंगी। माँ, जब तेरा जी करे ना मिलने का, फोन कर दिए, मैं और मेरी सासू दोनों आ जाएंगे। दोनों आ जाएंगे, मेरे तो ही फेंक लिए। हाँ, यो ठा ले बेटा सामान। के? अरे, न्यू कौन करया करे ना? माड़ा मन ना करे माँ। और चलते ना नहीं करया करते। चल बेटा। आए माँ, चौधरी ना ठंडा तो कर दे। ए बेटी, नवाए दो ना इसने। इन्हें कुठा बस, हीरा पानी सा तो बस बतेरा इतना। बस, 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 बस। चौधरी, ये तो लाड वो है एक। कोई बात नहीं, फिर हमने कौन सा वो झगड़ा लाड हो, ताड़े छोड़ जा। किसी बात करे। आजा तले। चौधरी का मजाक, मजाक हो गया। चलो जी, चलो। आ जाओ चौधरी। आ जाओ। और भी कसर रह रही थी के? सिर पर तो हाथ धर दो छोरी का। आजा बेटी, आजा। बेटी, देख के सुथरी ढाल रह, तेरी सासू के पैर दाबने, टेम तो उठना, सारे काम। और बेटी, भाज भाज के काम करिए, सारा तेरा ही घर का सा। हाँ। बढ़िया संस्कार दे रखे तमने, कहने की जरूरत ही कोनी मेरे ते। तेरी सासू तो किमी काम ना करण दी बेटी। माँ बाबू का ध्यान। दे वो गाड़ी स्टार्ट कर ली बेटी उनने। आजा। ले माँ, पानी पी ले। ले बेटी, पी ले पानी। पी लो बाबू। ए, के पी लो? आज तो बेबे किते पेट में ओसाणे कोन छोड़ा इनके घर क्यां नै, इतना खवा दिया। और ले ले चौधरण, और ले ले, और कर कर कति आज तो पेट ताणी का धर दिया। और रोज रोज थोड़ी जाओगे, कदे कदे मौका मिले। ए बेटी, तू भी अपना आराम कर ले, हैं? इतनी दूर तक बैठी बैठी आई है। और बेबे, के बताऊं तन्ने, वो ठंडा है ना, वो चार पांच बोतल मंगा रखी थी। माँ, उड़ा। तुम्हें काम हो ना तो बोल लियो। ए, बोल लेंगे बेटी, तू करेगी काम, जा कर ले आराम। बोतल ले रही थी ठंडे की, जितना पिया उतना पी, बाकी का सारा गाड़ी में धर दिया। इब आंते आंते वो पी का आए हैं। हे माँ, इतना भी ना पीजिए, कदे आड़ा फारा करे, हांडे जा फिर। ओ पीजिए, पड़सर बैठा करे, माँ तै बड्डी कोनी तू। ओ, कोनी ध्यान रही, लो नूनो हो ल्यो। यो भी मैंने कोई गड़गम में गेल लगा दिया। ले नूनो हो ल्यो तो। ले माँ, आड़े बैठ ले। मुन्ना सा मरवा, मेरा सर। रहण दे, देखियो माँ, नू करे मेरे गेल ये। सासू क्यों सर पर नाचण लाग रही? तो के बात होगी? भाई। सर बता थोड़ी किसे के माणस। को सुत्ते बढ़िया, हाँ भाई। कत्ती, एक बार रुक जा, मन्ने जूती काढ लेण दे। ये जूती क्या मारे, मारे? मारती कोन्या। भाई रहे। हाँ। देख, या सोने की गुट्ठी दी है। या बेरा है, क्यूकर दी है? काटेगी के? कुठार बुआ रहा था ना, हाँ, हाँ, उसके नाम की बनवा रखी थी। और एक तेरे बाबू ते दी है। चोखा जोटा मारे। हाँ, और 2100 रुपया की मान, और भाई कम से कम भी पाँच छह सूट तो मेरे, और 21 तीळ इसकी, और कंबल, और किते खेस, और किते भाई रजाई, है, दुनिया भर का कबाड़ दे रख्या था। खूब बढ़िया आदमी है भाई, कति जमा। ले भाई माँ, माणस माणस ए हैं। तू फिर क्यों हो रही है भुक्खड़ की ढाळे, पाड़ेगी के? के बात, मैं भी पूछूंगी के के ल्याई है। तो के पूछेगी, केले ल्या रही हूँ, खा ले। ए माँ, रहण दे, यो तो मेरे गेला लाग्या रह था, तू भी इसके गेल हो ले है। मन्ने तो तेरे ती किमे कही ए कोन्या सै, बोझड़े। मैं क्यां ती कहूँ थी किमे, न्यू बता। गेल लागण नै और किस जगह मैं, हैं? फिर मैं तो नुए पूछूं, नुए देखूं थी के के लिया, के के दिया और के के ल्याई मेरी माँ। हाँ, तो सारा आड़े खुलेगा। ठीक सै, कोनी माँ सत्ती ले जानती, कोनी पहले संदूक में धरे, अब तेरे ताईं दिखावेगी। पहले घेर का धंधा फूक्या। छोड़ ना और बातां ना, इसकी बातां छोड़। बेरा हो की माँ किसी थी? हाँ। न्यू बोली चौधरण, इब तो ना आगे जब भी आवे, जब है ना म्हारी छोरी की गेला तू आओगी, उसका तो माँ घणी पसंद आ गई भाई। फिर सोनू रे? मतलब सोनू तो जाएगा। तो फिर तू के? ए माँ, तू के करेगी? रोज की रोज उड़े चक्कर बांधेगी के? मैं के चली गई? एक और मार माँ मेरे नाम का, मैं तो मार ना सकदी ना। ए, ये बोल रहा है फालतू, समझ गई? चाल कर अपना काम कर ले, उससे बूझ ले किमे चा पाणी पींदी हो तो। खड़ी हो। खड़ी हो ले। ठीक सै। ये ढाल दादी बन के बैठ जाएगी। पूरा ना जा, घाल वाली बाल्टी धो ले। कदे तो नून भेज दो, कदे नून भेज दो, जीणे ना देंदे। अरे, तेरा बाबू देख के आया था इसने। आज दे दो मेरा बाबू की नींद की, मेरा खुद के काला चश्मा लगाई गया था। उन्हें चश्मे लाने की जरूरत तो कोनी, उन्हें दिखता ही कोन्या। बैंडला सै नरी, इन्हें ना न्यू बेरा क्यूकर तो बैठा करे, ना न्यू बेरा क्यूकर बोल्या करे, ना न्यू बेरा कि बैठण का टेम सै कोन्या। बेरा कोनी माँ, धोले कुर्ते पजामे तो इस तरह पहर के गया था, अक बेरा कोनी के देख के आओगा। तई क्यों रोवे सै? इसा शक्ल का तू भी सुथरा ना है, ठीक सै, सही, वो क्या करना, ईंट का ईंट लाग रही है। रहण दे, ईंट की ईंट लाग रही है। मैं पहली इसी माँ देखूं हूँ जो आपकी औलाद ने बेसराण लाग रही है। भाई, बेरा के तू पेट में था ना, तेरे बाबू ने लामणी घणी करवा ली अर गाम में खड़्या राख्या करता। मेरी जाण में तो उसका असर हो रहा है। सीधा सीधा क्यों ना कह दे, या कोयले खाए तेरे बीड़ी पी थी देश की। अरे मन्ने कोन्या खाए, सोनू की बरिया तो मन्ने नरी आइसक्रीम खाई, फ्रिज में तो काढ़ काढ़ कने, वो तो मेरी जाण में ज्यां धोळा हो गया। अर तू बेटा गाम का तोड़्या ओड़ लाग गया है मन्ने। हाँ ठीक सै माँ, गाम का तोड़्या ओड़ हूँ, और रांड जी खाई, मैं प्लाट में जाऊँ, दूध काढ़ के लाऊंगा। हाँ, काढ़ लिया। और के? ले इसने भी कहूँ कि मैं रोटी टुक्के का हिसाब किताब बताऊंगी। ओए, रे औलाद दो। सुणै सै के? उरै सूं, वो सीधा ठा रख्या उड़ै। दलिया दलिया था। दल दिया? हाँ, मखा भैंस्यां खातर ना चाट खत्म हो रही थी। मैं न्यू कहूँ सूं, इतना खर्चा लगाया सै, एक आधी गुट्ठी थाम कोनी करवा ली और तेरी? फिर के हो जाएगा गुठिया तै? फिर देखिए चौधरी के हाथां में से सुथरी लाग गई थी। अरे बावली, न्यू कहा करें, इंसान का इंसान काम आणा चाहिए और सब तै सुथरा बोलो, ये आभूषण सै। के करूँगा गुठिया का? के करेगा इतना धन का? और जै गुट्ठी बनवा ले रे तो के कम हो था? सत्संग में जावां सां, मीरा बाई का भजन सुण्या सै ना, कांटा की माला पहरूं मेरी माँ, मेरा मन लग्या फकीरी में। किम्मे कोन्या सोने चांदी, मालिक का नाम लेणा चाहिए। सब तै बड़ा मालिक यो है सै। बस, तेरे तो सै ना, फलाणा नू बोल्या, धिकड़ा नू बोल्या, इन बातां में ध्यान रह सै। अर देखिए बाणा, कौण कह दे, अक तेरा इतने किल्ले सै, इतनी बड़ी कोठी सै, इतना पैसा सै ना। फिर अच्छा, फिर के हो जा, मैं नए पहर लूंगा तो? टूटे लित्तर, पाटी धोती, पाट्या कुड़ता, हांडी जा बस न्यूए। आदमी ने जमा देसी खाणा खाणा चाहिए और साधारण रहणा चाहिए। मोदी देश का प्रधानमंत्री सै, आज का टाइम भी दलिया खा सै। जिब्बे इतना दलिया दलवाया है कि तन्ने यो मोदी वाली बात पै चाल के, अक दलिया ही खाणा चाहिए। एक टाइम तो खाणा ही चाहिए, दोनों टाइम नहीं भावै तो। और मेरा तो है ना, चाहे दोनों टाइम भी बना दिया कर, पेट हल्का रहे, हैं? सही काम हो जाए, भाज भाज के अपना काम करूंगा, रोट खा लूंगा, आलकस हो जाएगा। माणस तै भी बेरा नहीं किसा सै, मैं तो जिद कोनी सिंगरती, क्यों घर तै बाहर मन्ने जाणा कोनी पड़ता। जब मैं तेरे की ढाल हांडूं ना न्यू बाहरणै, तो मैं दिन में का दो दो बाणे बदलूं। घर का नाश कर रही के? घर का नाश? ओढ़ण पहरण तै? पर दो दो तीन तीन बाणे बदलां ही तो बता। बावळा हो रह्या सै के? मैं तो न्यू कहूँ सूं, खा ले, पी ले, ओढ़ ले, पहर ले अपना, अर रह जा वो होर का। अरे फिर भी है ना, गुजारा ठीक हो रह्या सै। वो टेम तो कोन्या, आड़ै थेकड़ी लाग रही सै, आड़ै लाग रही सै, हैं? कम तै कम ठीक सै जी, सही है। ठीक सै, आ जा। मेरे तो ध्यान में ना, ये वो लीलू सै ना, 30 एक हजार रुपये मांगे था, ले छोरिया सुचक दे के आणा है, ले ब्याज दे दूंगा। मन्ने तो हाथ जोड़ दी भाई, ब्याज कोनी चाहिए। और मैं 30,000 रुपये घर ना जा सूं और इबे ल्या दूंगा भाई, मैं भी कोनी लिखवांदा। और के लिया? माणस तो देख, के दे दूं? 30 एक हजार रुपये। बस है ले, लीलू नै कह दी अर तैं घर नै आ गया। ब्याज न्यू कहा करै, लिहाज नै रुपया कोनी मिलता, ब्याज नै मिलै सै, तो ब्याज लेणा पड़ेगा। देख, न्यू काम ना चल। पहली मरया पड़या सै और मारे की उसनै। अरे तो फिर दे देगा, साल में दे देगा, 2 साल में दे देगा, ब्याज तो बनेगा। ना, न्यू ही ठीक सै। आजा। कसूता आदमी सै भाई तो। बेरा ना के समझ रही है अपणा आप नै, सारी हाण तो सूती पड़ी रह है अर उठदे मेरा ही तो मेकअप लगावै है, मेरी सारी हाण रेल बनाए राखै है। के बेरा रुक जा, ओ रेल बाजण लाग रही, 26 आले रेडियो की ढाळ। के हो रहा है? मैं तन्नै के कहूँ सूं? हाँ, मेरे तै किमे कहे कोनी तू। फिर तेरे क्यों ताण पड़ रही है? न्यू कहूँ, इस बाथरूम में तेल साबण फूक दिया करो, ना तो तेल था, ना साबण थी। के बात, मन्नै ठेका ले लिया सब क्यां का, और कोई कोनी घर में तेल साबण धरण आला है? बरतण नै तो सारे हो जो। अरे तो बनावण किसनै कहूंगा, तेरे तै कह सकूं? मेरे तै क्यों कहोगा, और कोनी घर में? हाँ, मानूं सूं, घर में माँ भी सै, बाबू भी सै, सोनू भी सै, बोड़िया भी सै, फिर उन्नै कहूँ मैं, हैं? क्यां तै कोनी कह सकदा, माँ नै तो कह सकै है। तन्नै बेरा है, जब थप्पड़ मार दिया ना, तो आधा तो खाली जागा। मेरे तो मार ए देगा, वो ल्या रखी है ना एक महाराणी। उसने तेरा के बिगाड़ दिया? क्यां तै कोनी बिगाड़ दिया? ले है, उठे, खावे, पीवे, अर फिर नहा धो के अर अपना मेकअप करके बैठ जे है, काम कै हाथ लांदी वा। फिर मेकअप तेरा बाप का तो लेकर हुआ है, खुद का करे सै, करने दे, तन्नै दिक्कत है। मेरा काढ़े है, मेरा लसेड़े है सारी हाण। ओ बस रहण दे, इसी लैंडलॉर्ड ना बणै नै। लैंडलॉर्ड तो हूँ ए, अपणा घर तै ल्याऊँ हूँ, तेरा घर तै कोनी बरतती, ठीक सै नै? अच्छा। हाँ। हाँ, न्यू है, तेरे घर तै कोनी बरतती। अरे, मैं ल्या के दूँ ये सारा सौदा। अरे, तू न्यू बता, छोरी की केयर नहीं कर सकती, हैं? देख स्याणा, चाहे तो घर का धंधा फुकवा ले, अर चाहे बाळक संभलवा ले। अच्छा, हाँ। मतलब तू काम एक का करेगी, एक के करूंगी। दूसरा काम करे कोनी? कोनी करूँ। फिर शौक था ये जाम की गेर दिए। क्यों, मेरे नै एकली नै जामी है? एक बात है भाई, एक बात कह दो, पांच सुण ल्यो। तू तो कसूती सर पर का खेल रही है। देख स्याणा, सीधी सी बात है, चाहे तो न्यारा हो जा। अच्छा। ठीक सै। फिर एक काम कर। कह उसने समझा दे। तू एक काम करे। हैं? तेरे बाबू ने कह दे, महीने के 50,000 रुपये पहुंचा दिया करेगा, मैं न्यारा हो जाऊंगा। के बात, मेरे बाबू ने ठेका ले रख्या थारा? अच्छा, यो ड्राम दे रख्या, इसका पेट भी भरूंगा क्या ना? धंधा फूकूं, ए कोनी भरदे ड्राम ने, ठीक सै ना? अर आज तन्ने मैं ड्राम दिखूं। चर चर में घी दूध के ठोकै है। सारी हाण गोबर के तसले सिर पर ढोऊं हूँ, जद ठोकूं हूँ। अच्छा। हाँ। हाँ, गोबर कोई और गेरणा होगा मेरे हिसाब से तो। एक न्यू करां, हाँ, एक नौकर लगा ल्यूं और तेरे खातर ना एक शीशा बनवा ल्यूं, तन्ने उसमें जड़वा दूं और फिर दाणे गेर गेर के धोक मारया करां हम सारे घर आले। मेरी क्यों धोक मारे, उसकी मार ले, जोण सी वा घरां बिठा रखी है। मैं न्यू कहूँ सूं, उसके खातर किमे ना कह, ठीक है, घर में वा छोटी है, अरे मैं न्यू कहूँ, तेरी बाहण बरगी है, उसने किमे सिखाया करे। मैं तो बाहण मान लूंगी, उसके तेवर तो कोनी लागदे बाहण आले। के बात है, के हो रहा तेवर ने? आरा ले रही, इतना काट देगी। अरे ले, वा छोरी बाहर गई है। है, तेरा जमा ध्यान नहीं है, डट जा। फोन भी ना ठांदे घर के। उरै बैठी सै सुन्नी होई, मैं सारा घर में टोह आया। के सुन्नी होकर बैठी हूँ, मेरी माँ तो फोन मिलाऊं थी, फोन ने ना ठाती, बेरा ना के हो रहा। बताऊं तने, 24 घंटा बहम अच्छा कोनी हुंदा। 24 घंटे कड़े ये वो काम कुम करके ना, मखा हवा चाल रही है बढ़िया। सवेरे, दोपहर में, शाम ने तीन तीन टाइम फोन मिलाओ सै, के बतलाओ? ले, जब थाम कहोगे ना, जब भी बात कर लूंगी मैं तो। और बताओ। न्यू है, भुंडा लग गया करे। हाँ, 24 घंटे। तो फिर? तेरे भी भाभी आ रही सै, के सोचेगी वा? सोचना के है, मैं के बता, 5 मिनट फोन बात करके ना काट देती। मैं न्यू कहूँ था, तेरे खुद में समझ कोनी के, उठण बैठण जोगा किते छोड़ेगी कोनी, क्यों बेइज्जती करा राखी मेरी? मतलब, मैं किमे समझी कोना, के कहना चाहो थाम? अरे पागल, ओढ़ण पहरण की कहूँ सूं, रू सिर के कपड़े पहर लिया करे। क्यों, इसमें के खराबी है? देखिए कितनी प्यारी साड़ी लागण लाग रही है। अरे या तो ठीक सै, कड़े दाब राखी थी। और दिन बेसुरे बेसुरे सूट पहरेगी, ऐसी भुंडी साड़ी पहरे, मांगण आली भी कोनी पहरे। तो फिर के हो गया? इब नू बता, सारी हाणा तो अपना गोबर कूड़ा का काम सै। इब ये बढ़िया बढ़िया साड़ी बांध के जाऊंगी, सूट पहर के जाऊंगी, वो फिर गोबर में धसेंगे, वो आके काढ़ने पड़ेंगे, धोने पड़ेंगे, कितना काम बधै है। देख के दादी बन रही सै, मेरी भाभी ने देख ले, आपका गाम तै इतने बढ़िया बढ़िया सूट ल्यावै सै और नए नए सूट पहरे हर रोज। तो फिर अच्छी बात सै, सुथरी लागे। फिर तेरे के हो रहा सै? थारे घर के जमा ए नंगड़ हैं। देख स्याणा, बात इसी सै, म्हारे घर क्यां का तो इसा ही बोझ सै, अर उसमें हम खुश भी सां और बढ़िया गुजारा हो रहा है कती। इतने भी जमा गरीब कोनी, अक किमे आपकी छोरी ने ना दे सकें। मेरी छोड़ो, थाम आच्छी ढाला सुथरे कपड़े पहरा करो, क्यों बाहर भीतर जाओ हो और सुथरे लागोगे। तो ये भी तू ए ल्याई थी। फिर देख, कितने बेसूरे से कपड़े से किमें। तो बेसूरे तो ये वो हैं, कितने दिन की बात होगी। बता इब ये नू के नू रहवेंगे? जब ल्याई थी ना, जब तो इसे सुथरे चमके थे ये। आपकी चीज ना कोई बुराई कोनी करे, 5-4 साल हो गए, आडी बात लाग रही करने। तो और ले आइयो, या कोई घणी बड़ी बात है? बेरा ना छोटी छोटी बातां ने लेके बैठ जा सै। तैं थारे घर तै ना ले किमें, मैं ले तो घर तै क्यों लेके आणा है? तम कमाण लाग रहे ना। छोरी आपका घर ना जाना है, एक सूट लियाओ, ढंग का लियावे। तो कै दिन हो गए घर ने जाया, घर ने जाऊं हूँ। चल तड़कै ले चलूंगा। तो मतलब और कपड़े खातर जाऊं फिर मैं? अरे कपड़े खातर के है, को सै यो तो कपड़े खातर जाऊं हूँ, मन्नै कोनी बेरा। कह तो माँ ने कह दे, दो चार सूट बढ़िया सिमा देगी, रूह सिर के कपड़े पहर लिया कर, क्यों बेइज्जती कराओ गाम में? किते जाऊं, न्यू कहेंगे काल ब्याह होया था, देखिए बुढ़िया बरगे कपड़े पहर रही सै। कह दे तो फिर इसने झुंझल उठे। और 24 घंटा इस फोन का बहम ना रख्या कर, पकड़ इसने। कदे माँ धोरै, कदे भाभी धोरै। आ जाइए बे। मेरी बात सुन। हाँ, तो बोल लेगी जिद्दे सुनूंगा ना। तो खाण ने क्यों हो रहा है? अरे मैं कौन से, बोल भाई, किसी बात करे, खाण ने क्यों हो रहा है? साग सब्जी खत्म हो रही है, जाकर एक बार जूई तै साग सब्जी लिया, न्यू कहूँ हूँ। तेरी बात मैंने सुन ली। एक बात बता, उरे जिद आवण लाग रे, बारणे का आगे, उरे तै कोनी खरीद सके? ओ सड़्या गला माल लूंगी, हैं? मार्केट में ताजा धरी बैठे हैं, उड़े भी सड़्या गड़्या है। अरे इसी सुथरी सुथरी सब्जी पावे है, न्यू छालणी सी ढकी रखे हैं उन पे, ठीक सै। आड़ै धूण मारूंगी के? कोई ट्रैक्टर आलुआं का आवे है, आलू ले लो 100 के 5 किलो। और सुथरी दुकान पर तै ल्यावे ना, 100 के 2 किलो आलू आवे और सुथरे जम्मा। कोई आलू ठाकर न्यू देखण की भी जरूरत कोन्या, पर तन्ने तो है ना वो गधा ना कुरड़ियां ही भरण जाए है। तन्ने इस बात का बेरा है ना, गधा कुरड़ियां भरण जाए है। अरे माँ, के के ले जाणा सै और कै दिन में आणा? तू भी उड़े रहेगा के, जै या डटेगी तो? तो फिर इन्हें छोड़ के जा। तो फिर न्यू क्यों कहे है, के ले जाणा है और कै एक दिन में आणा है? ये पूछणा तो पड़ेगा मैं तेरे ते, हैं? तो इसते बताई ना थी मन्ने, आए बताई कोनी थी तेरे ते। खड़ी खड़ी जाए ये ओड़, यो बैग ठा के जाओ, तम लद के, दो घड़ी में बता के हो जाएगा, अपना जाओ और आओ। या तो न्यू कहा, माँ ने 5 दिन की कही है। आए, क्यां तै? मूंगफलियां की खेती आ रही है, अगले भाई वो पाड़नी है। चुप चपाली, अपना करके राम राम श्याम श्याम, और पी के दो घूंट चा, और डाक मारिए। हाँ, तू भी हो कलिए, कदे उड़े जाके बैठ जा ना, रफड़ जा, तू रफड़ना सौदा हमड़ा। वो साली सबकी हांडेंगी आके पास, जीजा, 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 जीजा। भूल जाएगा अक हमारा घर भी सै। तेरी माँ ठीक कहण लाग रही है भाई, घर का काम चाले कोनी, ठीक शाम ने आ जियो। और वो भैंस तो दूध दे कोनी तेरे बिना। न्यू करे, यो बैग ले जा, तू एकली चली जा, कोनी जानता मैं। क्यां तै? दो चार दिन डट के आवेगा? रात रात तो डट के आऊंगा माँ। एकली बहू जांदी अच्छी लगेगी? ऐसी तैसी कह दी, अक तू एकली चली जा, शर्म कोनी आंदी तने? तो बटेऊ चारण जाऊंगा, रात वास्ते डटूंगा उठे कि मैं खांड खुंड भी होंगे वहाँ, गीत गात गाऊंगे, लुगाई भूंडी भूंडी गाळ देंगे तन्ने। ठीक समझा करे, आजा। ये तो हमने बदनाम करवा के आओगा। बहुआं ने के कहवां, म्हारे तो छोरे संगरे रहे हैं, और यो कुत्ता घणा है, इसका है ना, ये बरोले का पाछा ही नहीं छोड़ता। बेरा ना के भगवान ना जाणे है। आजकल की किसी बहू आवे है, घुट्टी प्यावे है और अपना बनावे है और चलती बने है। अरे ठीक है। सास ससुरा की कोई कदर है कोन्या। इन्हें शर्म नहीं आई अपनी माँ ते के कहण लाग रहा है यो? शर्म और तो या बात बोल रही हो। शर्म, मैं न्यू कहूँ जाके साग सब्जी लिया, बात ना रोला ना रलावे। मैं रोला कोनी रलांदा, इब ताई किलकी मारे थी, आलू ले ल्यो। अरे किसे गाड़ी वाले के साथ हो ले, दो आना की बड़ी आमदनी होगी अगले के। मैं साग सब्जी बेचूं? और के? आवाज तो इससे ढाल लगाओ, बहुत सुथरी बोल रही थी तू। हे भगवान, इतना माड़ा टेम आ गया के? हैं? हैं? अक मन्ने आलू गोभी बेचनी पड़ेंगी। तो तने किलकी मारी, छेड़े और छेड़ी और बात करे। खड़ा हो ले तू आड़े तै बस। हाँ, हो ले खड़ा। मैं जाऊं। कह दे ना जी, आंख में आंगली। ना, मैं जाऊंगी। ले ए, मेरा बैग ले और पैसा का बटुआ ले। ले के दो ए। हाँ, ले, मैं जाऊंगी। बेटा, जागी देख। जागी ये देख। धरती पर तो आड़े के बटोड़े का गोबर लावेगा यो। हाँ। उठ ले। क्यों उठ ले? ले। जा है। उठ ले। यो सही तरियां लगा दियो सिलेंडर, मन्ने तो बहुत घणा डर लागे है, कल नै या पाइप ढीली रह जाएगी ना, तो किते सारा आग ना लाग जा। ले, मन्ने तो लगा दिया सही, और ना तसल्ली से तो कर ले एक बार चेक। देखना तो पड़ेगा, सिलेंडर तो मैं चलाऊं। हाँ, सही है, सही कर दिया। मन्ने लगा दिया, उसका भरोसा कोनी, फिर ठा के लगा लेंदी इसने। मन्ने तो लगाना कोनी आंदा। अरे थमने लगा दिया तो के दिक्कत होगी? अर तार तन्ने बार बार नू कहा करती, अक दूसरा सिलेंडर भरवा के टेक दो, इमरजेंसी में काम आ जाएगा। इमरजेंसी में भागवान, इतने लीकड़े पड़े सैं। इब लीकड़े पड़े हैं तो मैं चूल्हा पर काम करूंगी? क्यों? दो दो तीन तीन सिलेंडर धरे हैं घर में, पर खाली है, भरवाण की तो हिम्मत कोन्या थारी, है ना? तन्ने बेरा सै सिलेंडर की कितनी तंगी चाल रही सै? लोगां नै 4-4 हजार रुपया में कोनी मिल रहे। तो अपने किस चीज की कमी है? अच्छा, कमी ना सै तो आग लगा द्यां? तो मैं आग लगाने की थोड़ी कहूँ हूँ। ये तो हिसाब की बात है, इस पर तो रोटी सब्जी बना है। इब नू तो कहती कोनी, अक 2 तोले का मेरा हार बनवा दो। रोटी सब्जी चूल्हा पर भी बन सके सै। चूल्हा पर ही बनावां मेरे माँ। 4 दिन हो गया हमने रोटी बनाते हैं चूल्हा पर, पर थमने तो थाली में परोसी मिल्या ना, थमने के बेरा चूल्हा पर बनाया है, गैस पर बनाया है, इंडक्शन पर बनाया है। 4 दिन में बनाई, 4 दिन में पसीना आ गई। मैं क्यों बनाऊं, जब इतना बढ़िया घर मिल रहा और इतनी बढ़िया ऐश आराम मिल रही, ये भी चूल्हा पर काम करूंगी मैं? ठीक सै, यो तो थोड़ा भाग अच्छा ले रही थी, नहीं हांडा रे, नहरिया पर लकड़ी चुगदी। यो तो थारा बहम है, नहीं तो कमी म्हारे भी ना थी। रहने दे, देख्योड़ा सै मेरा। तुम हर बार पर बेइज्जती क्यों करया करो मेरे परिवार की? बेइज्जती, जो आदमी नै बेरा हो तो थारे पैंडे में पानी कोनी पावै। हम्बै ना पावै, फिर क्यों ब्याह के ल्याए थे? क्यों, ब्याह तो न्यू ल्याया, ठीक सै, मको न्यू आदमी नै हर बार बेइज्जती करते रहोगे मेरे घर। अरे तो नाराज क्यों हो सै? नाराज वाली बातें करने लग रहे हो। किसी की मदद करनी चाहिए। म्हारा तो शुरू तै जो संस्कार सैं ना, दादा तै लेके परदादा के, आज ताईं हम तो ये सुणदे आवां सां। सारी बात बता रखी मैं अपनी माँ ने, ये भाषण मत ना दे, ठीक है? और वो मैंने वो जीजी धोरै फोन करया है, राजी खुशी की भी पूछ लियो, नहीं मेरे ब्याह पाछै बातें ना करता भाई। करया था फोन, न्यू कहती सारे ठीक ठाक सैं। चलो, जीजी की तरफ तो टेंशन फ्री हो गया, बढ़िया परिवार मिल गया, हंसी खुशी रह लेगी तो। एक बात तो है, तन्ने लगे टेंशन मिट गई, अपने तै न्यू कोनी लगता उस जाए पै कितना सूनापन हो रहा है। बस हो गए शुरू फिर, मुश्किल तो चुप करे थे। मैं के खुश हूँ अक वा गई घर छोड़ के ना, खाली खाली लागा सारा घर, जी भी ना लागता। सारा दिन आगा आगा हांडी जाया करती, भाभी चाय बना दे, भाभी रोटी बना दे, भाभी मेरे कपड़े प्रेस कर दे। अरे इब तो कोई ना कहवै, एकली लागी रहूँ अपना काम। ओहो, वो ये भी याद आई, वो मोटर चालै है, कई देर होगी, पानी खिंडता होगा, जाके। तन्ने तो बातां में लगा के ना, तू मोटर ने बाल के छोड़ेगी। तावले कर दे, मैं चाय बनाऊंगी इतने। दिमाग चल गया मेरा भी। हल लग गया भाई इसका तो। सतीश है। हाँ भाई, खिन्नू। राम राम भाई। राम राम। गेलड़ा सीजन की सै कि काली की सै? ये गेलड़ सीजन की है और इनमें मार्या करूँ मैं अपना गोमूत्र लेके ने। अच्छा। उसमें गुड़ गेर दिया और एक दो चीज और गेर के ने, वो दवाई सी बना के ने स्प्रे, और उसका फुहारा मार सही है भाई, मच्छर मुच्छर ना लागे। हाँ। और कि मिला गया हूँ ठीक, पानी भी दिया कर इनमें, देख मतलब लागे सूखा है सै। हाँ, तो या पानी दिया कोनी सै ने? अरे सतीश। नलके कोनी आए सैं ने। सतीश। हाँ। तन्ने तो जमा जिक्र ना करया। क्यां का? मन्ने बेरा कोनी पाट्या भाई, मन्ने तो आज बेरा पाट्या सै। के? अब भोला राम की छोरी का ब्याह था। गरीब आदमी सै वो। न्यू कह सै तन्ने तो बरात बरात का खाना पीना खर्चा उठा लिया। हैं? हाँ, सारा वो तन्ने दिए सैं। मैं तन्ने करी मानस वाली भाई। धर्म का काम था। गाम में तो भाई पीसे आले घणे आदमी सैं। इसा जोटा तो किसे ने कोनी मारया। तू मार के आया ब्याह में भाई पीसा का। भाई पीसे आले तो सैं, बात तो है नीत की। और रुपया आला का ब्याह मंड जाओ, 1100, 11,000, 51,000 न्यू घालेंगे, और गरीब आदमी का 100 रुपये, 50 रुपये, अलबत्त तो घालेंगे कोनी। गरीब का तो भाई नू कोनी घालै, नू बेरा यो कड़ कड़ तो मरै सै, के बेरा उल्टा घालै के ना घालै। या है तो बात है। अमीर आदमी का जोटा मार दो, वो तो घाल के जागा, हैं? अरे कन्यादान कर दिया तो उल्टा लेने का के वो हो गया? और मन्ने तो बेरा कोनी पाट्या, मेरा भी दुख होया भाई, सच्ची है। दे भाई, ना तो हम भी किमी न किमी परमात्मा की दया तै किमी सहायता करके आवां रे। जैसी नीत वैसी बरकत, ये कहा करें बूढ़े आदमी। भाई, या तो सै है, न्यू कह रे जड़ै सबर कर ले ना, ओड़ै सब किमी सै। इब तेरी नीत सही लगी मन्ने, सारा ये काम कैसे? भाई, के गुजारा कर रहे हैं, हैं? हैं? तो बरकत भी बढ़िया ही होगी फिर। न्यू हाँ भाई, दाल रोटी लगा ले, चाहे कदे कदे हरी मिर्च भी छोक लिया, को बड़ाई कर दे ना भाई। लाशा गिलास के लिए अपना घूट लिया, हाँ, अपना परमात्मा की दया तै है ना, दोनों टाइम भाई रोटी सुथरी मिल रही सै, मालिक की दया तै दे सतीश। भाई, तू दूसरे ने देख के राजी रह, भाई दुनिया सुखी हो जा। और एक आदमी इसा हो सै कि यार यो पड़ोसी धाप की रोटी क्यों खा सै? भाई, इसा मन में नहीं होना चाहिए, हैं? मेरा एक बात याद आगी, वो न्यू बोल्या भगवान, एक पड़ोसी ने देख के दुखी रहा करता। अच्छा। और वो प्रगट हो गया भगवान। ये भाई या वो बना ली होगी। हाँ, ये कहावत तो चल रही है। कहावत सै या। हाँ। तो न्यू बोल्या भाई, भगवान बोल्या, "मांग के मांगे है?" बोले, "यार भगवान, मन्नै तो कदे भगती ही कोन करी।" बोले, "या भगती सै, तू मांग, आज तेरा मौका सै।" भगवान प्रकट हो गया? हाँ। अच्छा रे। न्यू बोल्या, "मांग।" बोल्या, "के मांगू? मन्नै तो जो मांगू ना वा चीज मिल जा।" बोल्या, "तथास्तु, लेकिन एक बात है।" बोल्या, "के?" बोल्या, "तेरा एक चीज होगी, पड़ोसी के दो होंगी।" ले भाई। न्यू बोल्या, "ये भी राशि हो गए भाई।" बोल्या, "हो गए तो हो गए।" वो गायब हो गया। आपने तो जाना था यार, हाँ, वरदान देखिए। इब उसके न्यू होगी, बेटी के बैरी के करा भाई, इब बोल्या, "मन्नै लाख रुपये चाहिए।" एक गदड़ दे लाख रुपये बन गए, पड़ोसी और भगवान ने 2 लाख दे दिए। उनका ही फायदा हो गया। उनका दो और उसका एक, उसका आग लग गई भाई। आग लग गई? आग लग गई, मर गया, बड़ गया भीतर। अब तेरा के फायदा है, तेरा लाख रुपये और पड़ोसियां ने 2 लाख। वो तो पड़ोसियां ने देख के दुखी था पहली है। ये मालिक है। अरे भला में तो भला हो था, हैं? पड़ोसियां का भी देखे, न्यू समझ पूरी नगरी का एक उद्धार हो। फिर दिमाग था उसमें। के करया भाई? न्यू बोल्या, "हे भगवान, मेरी एक आंख फूट गया।" ओ तेरा भला हो जाए। पड़ोसियां की दोनों फूट गई, रा फूट गई, रा दोनों फूट गई। चौकड़ दे। फिर न्यू बोल्या, "मेरे बारणे आगे एक कुआ खुद जा।" पड़ोसी ने बोले, "दो कुएं।" बाहर लिकड़े सारे गद। तो भाई सोचनी की नीति सी भी हो सै। ओ भाई, हैं? यो टेम साची सै। अपने सुख में दुखी कोनी आदमी, दूसरे के है ना सुख में दुखी सै। बिल्कुल, या तो नीत साफ होगी ना, तो उसके सब की बरकत होती चाल। सही बात है भाई। हैं, बता नाक फुड़ान की, खड्डे खोदन की के जरूरत थी? हैं, मालिक ने दे दिया। हाँ, बोले, मेरी एक फुटी, दोनों फुट गई उनकी, पड़ोसियां की। एक कुआ खुद्या मेरे बाहर लागे, उनका दोनों खुद दी, बाहर लिकड़ दी गद। बढ़िया बात बताई भाई साहब। हैं? ना फिर या नीत तो है लोगां की। हाँ, लोगां की। बता बरकत कड़े होगी? इसी नीत नहीं होनी चाहिए। भला करना चाहिए इंसान। भला करना चाहिए। और जिसा परमात्मा खेती बाड़ी में दे दे है ना, उससे में सबर कर ले। आजा। दूसरा का छल नहीं करना चाहिए। चाह प्याऊंगा तन्ने। इसका जेटा ठा लियो चण्या का, इसकी मैं सरसों में काट लिया हूँ, हैं? न्यू ही रह से भैया। बेरा ने के हो रहा, पंखा का ठीक करवाना पड़ेगा। हाँ। के करण लाग रही है? किमे ना करती, ये पंखा की डोरी देखूं थी, गर्मी होण लागी चोखी। फिर डोरी का के हो रहा है? सही तो है यार डोरी, ये डोरी ने छोड़ दे, ये डोरी ने देखने रहने दो। देखियो, खाली पैर हैं। कोई बात कोनी बेबे, मैं सोमबीर ने कह दूंगी, और सोमबीर ले जाएगा बाजार में, बनवा लिया। बता पजेबां कोई घणी बड़ी बात सै? फिर भी माँ, थारे ती बताऊंगी, और किसने बताऊं जाके ना? कोई बात ना, चलो तने बता दी। और भी किमे ना सै ना तो इबे बता दिए, याद कर लिए, कदे तड़का फेर याद आवे तेरा। ना ना, पजेबे बनवा दियो बस, और थारी कोई मर्जी हो तो बेशक बनवा दियो। तो एक गुट्ठी और करवा लिए, कोई दिक्कत कोनी। हाँ, सोने की गुट्ठी चल रही माँ, नया डिजाइन आया, बहुत ही सोहना है। एक तो मेरी बनवा दियो और एक जीजी की भी बनवा दियो। ठीक सै, दोनों की बनवा दूंगी। और जाए जुए किमे खा भी आइयो, कदे न्यू आ जा भरे बाजार में ते। इसा कद होया है माँ, अगर मैं बाहर गई और मैं खा पी के ना आई हूँ? मने बेरा सै, घणी शर्म की बात सै, ना कोई देख लेगा, कोई न्यू कहेगा। बस आजकल ये बहुत सै, तेरे ससुरे की ढाल बहुत सोच सै तेरी। ए माँ, पैक करवा लूंगी, घर ना आके खा लूंगी। ले, आगे ना भाई बात। एक तो ओड़े खा के आओगी गरम गरम, एक वो पैक करे उड़ा पन्नी की वा लाग जाएंगी किमे गरमाइश फरमाइश। फिर थम भी गेले चल पड़ियो ना। ना, मैं कोन जाऊँ, मेरे जाए पीछे घणा खर्चा हो जाएगा, मेरा सै खुला हाथ है। फिर तेरे ससुरे का जाना है तो बस ये पहरे पीछे के बन जाओगे या टूटनी सै। ए माँ। उसने तो सादा रहना और सादा पहरना। बाबू ने बदनाम मत ना करो, बाबू किमे कोन्या कहता। हैं? और के? चलो बेबे, मेरे मन में होगी फिर या बात कि मैं ना कहता तो। अच्छा, न्यू बता सोमबीर कित ने जा रहे हैं? बाहर गए थे माँ, न्यू कहा कोई काम जाके आऊँ हूँ। बे, इस छोरे के काम खत्म ना होते। और मैं न्यू कहूँ थी, वो तो बाबू आज यार, तो उससे भी करनी थी दो बातें। क्यों? क्यों? वे गेहूं निकलेंगी और उस सीरी ने है ना, खेत की खेत में ही तो दिया, दो चार बोरी देनी थी वे, क्यों घर ने ले आऊंगे, फिर ओड़े उससे फिर लदवाऊंगी। फिर वो तो बाबू ने बेरा होगा ना, पिछली बार भी तो खेत में ही तो लुआए थे उसके। बेबे, इतना कोनी इसका याद रहे। क्यों? उसा थी ना, जिब तो और दिमाग था, छोरी जाए पीछे वाए बात और दिमाग सै। दिमाग दिन बर दिन बढ़ सड़दा जा सै। ठीक सै, तो माँ थारे बेटा तै कर लियो बात। ठीक सै, मैं कर लूंगी। ले आओ, मैं धर दूँ इसमें। धर दे। डोरी सही है इसकी, कदे न्यू कहूँ कट रही है, कट ना रही है, न्यूए है दिखा है। अच्छा। अरे मेरे भाई, आड़ै क्यों आओ? 21,000 की पर्ची काटते हो। मंदिर बना धर्म की जगह है भाई। अरे मैं दे जाऊंगा तड़कै। हाँ, 5-10 आओगे यार आड़ै। सोमबीर। हाँ बाबू। पूरा भाई काम सै। हाँ, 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 मैं तड़कै आ जाऊँ, 9-10 बजे सी आ जाऊँ, ठीक सै। घूमण फिरण आऊँगा नू ना। छाया तो भाई बनदी अच्छी परमात्मा के नाम की। हाँ, ठीक सै तो भाई। हाँ, हाँ, सही टाइम पास हो रहा भगवान की दया से। ठीक है। किसका था? अरे मंदिर बनाओ सैं खाटू श्याम का अपना अड्डा के धोरै। अच्छा। चंदा चुंदा ही कैसी 21,000 रुपये पर्ची कटवा दी, दिया माता टकोड़ा अड़ के करेंगे अड़ा के ना। तो चंदा इकट्ठा करे वो नंबरदार होगा? हाँ, डोल होगी इतने आदमी की आड़ै। देने तो सही। ठीक सै। हाँ भाई, मैं न्यू कहूँ सूं। हाँ। जो अपना ये दो काम करे ना भाई खेत में, इन्नै दो दो बोरी पिठाई भाई फालतू दे दिए। ठीक सै, भगवान दे सै, मजदूर आदमी सै, न्यू कहा कर मजदूर की आत्मा कद्दे नहीं सतानी चाहिए। आत्मा सो परमात्मा हुआ है। तो बाबू उनका हिस्सा का तो देण ला रहे सां आप ही। अरे दो और दे दियो रे, अरे न्यू कहा कर भगवान और देगा आप ही नै। हाँ भाई, अभी भूखे मरां हाँ, अरे भूखे तो वो भी ना मरदे, न्यू कहा कर फिर गरीब आदमी राजी हो जाएगा। एक बात तो सै बाबू। आप ही तो घर में पड़े रहो, सारा सब की वो ही संभाला भाई। संभाल तो गए सैं, मैं न्यू बांटे गए नै, तो फिर देण में करता होगा। अरे बावला, दान दी धन ना घट्या करे, परमात्मा की मेहर होनी चाहिए, दुगना धन होगा। और अपना गाड़ी पर दो ड्राइवर लाग रहे हैं ना, दो दो बोरी उन तक दे दी भाई, खा लेंगे भाई उसके बालक। ठीक सै बाबू, ले गिरवा दूंगा तम कहो सो तो। और वो एक और बात बताओ था तमने। क्या हो गया? वो कंबाइन तै कढ़वाए थे। अच्छा। वो दो डब्बा उड़ै उसमें गौशाला में रितवा दिए तूड़ी के। सही सै भाई, गौ माता अपना धर्म होगा, चर ली गऊ सै भाई वो तो। अपना और तूड़ा बाफर था। भाई के काम आओगा तूड़ा, बेचांगे, हैं, और फिर आगल का फिर पूली और हो जाएंगी। और भाई ओड़ै भाई देख, धर्म का काम सै, सारा गाम रामदेव सै, अब ये न्यारे देवां सां भाई। और वो गेलड़ी साल इकट्ठा करया, उसमें कागज कोन घालण पाए, आधी गलगी बाबू। भाई गलगी तो गलगी, किमे बात कोनी, बात पाछे की बात सै। जब कागज घाल दिया तो भाई बज्या हुआ। फिर न्यू सोची मैंने, इब साथ की साथ अपन देणी सै भाई, किम पैसे ले जाएंगे आके। खेत में काम कर रहा है ना, जो उसका छोरा बीमार हो गया था। अच्छा। कोनी घालण पाया गेलड़ी बार। वो बेचारा दो चक्कर तो मार गया घर ना आके ना। फिर जा था खेत में, मैं न्यू ल्या, भाई पैसे तो ले जा, दवाई दुई दवा ली तेरे छोरे ने। वो रामकौर आला? हाँ, मैं किमी बात कोनी, वो तो पछ घल जा। न्यू सै भाई देख, किसे की आत्मा है ना, ये धरती माता पे ना दुखाओ। सब तै बेटा अच्छा बोलना चाहिए, गरीब बेशक हो, कोई दिक्कत कोनी होती, आदर मान सम्मान तै बोलना चाहिए। रिश्ते नाता हो ना, उस नाते तै बोलो उसने। इब कईयां के मरोड़ हो जाए धन की, मेरा धन सै, चाचा लागे सै, मैं क्या था चाचा कहूँगा, जो ये मन कह दे ना, चाचा तो चाचा है कहो अगले ने। के आदमी कड़े काम आ जाया करे। और ना भी आओ तो फिर भी भाई देख न्यू कहा करे, सही बोलना चाहिए। सही बात है बाबू, न्यू कह ऊपर भगवान देखे है। हाँ, सब ने देखा सै भाई, हर एक का। न्यू कहा करे, आड़ै जो अदालत सै ना, इसमें तो ये लगा ले भाई, वकील सै, हैं, ये मेल जोल करके ना, पीसा धेली लेके ना, दाब दे बात ने, उसका पीसा धेली कोन चाल रहा, उसकी अदालत तो न्यारी है, पानी का पानी, दूध का दूध करे, टेम बेशक लाग जा। अपने वो मंदिर में कोनी आया करे गुरु जी, वो प्रवचन सुनाया करे, न्यू कहा करे, उसका रिश्वत कोन चाले। किम्मी कोन चाले, ना भाईचारा चाले। तो ठीक है बाबू जी। हाँ ठीक, जा कर ले के काम सै, जा। और के भाई, हे मालिक, सबका भला कर, तेरे बिना के है, किम्मी कोन्या। हाँ बेटी, इसमें हल्दी गेर दे ना माड़ी सी। देखिए कीड़ियां ने क्या हाल मचा रख्या है। आए, हल्दी तै जड़ खराब ना होंगी पौधे की, लिकड़ां तै गी बेटी। तो ये इतना काम तो तू भी कर सके है। हाँ, कर दूंगी। बहू काम लाग रही है ना, तन दिखदी कोनी? तो मन्ने न्यू ना कही कि इब्बे कर दे, मन्ने न्यू कही है, गेर दिए बेटी। तू तो पहले बोल्या कर। ठीक तो सै। छोटे मोटे काम तो कर सके है। ओहो, आ गया रे मेरा चांद रे। आ गया। क्यूकर, राम राम बेटी, बूढ़ सुहागण हो भाई भतीजे। ए बेटी, माड़ा जोर लाया कर, ठीक सै। इसके दाबनी टाल कर दिए। ले भाई, जमा ससुराल में जमा जी सा आ गया भाई। सच्ची? ओहो। तो दिन भी कै लगाए हैं? दोनों तो मेरे साले बाहर का फिर गए। हाँ जीजा, के ल्या द्यां? और दोनों मेरी साली आ रही थी। मेरी बात सुन। हाँ। मैं तो एक तै सब्र कर लूंगी बेटा, तू अपने ससुराड़ में रहण लग जा घर जमाई। मेरा भी न्यू जी करे था, इतने दिन याड़े रहना, इतने दिन मैं उठे रह लूं। देखा है? देख लिया। तेरी औलाद है, देख के लूं। हाँ। हाँ, औलाद की बात के करा है, तेरे खातर इसी चीज भेजी है। के भेज दिया? ये बेबे, इतना भारी है। के है यो? मंगलसूत्र है, के है यो? इसना हार। वो तो पेंडल है। पेंडल? हाँ। हार भी तो कह्या करे थी। अच्छा बोझ लग गया मन्ने तो। अरे, तेरा क्या बाबत भेज्या है यो? ए माँ, मेरा मामा ससुरा का छोरा फौज में लग गया से। अर यो दिया था मेरी सासू ताई, अर मेरी सासू ने दे दिया तेरे ताई। अरे मेरे बेटा, देखिए बोझ। बोझ तो ले, मैं मर्दां ने ले आया हूँ इसने। और बात सुन, ये तो तू पहर ले। पहर ले माँ, सुथरा लगे। और बढ़िया सूट है तेरे, 6-6 हजार रुपया के दो, मेरा बाबू का कुर्ता पजामा और जूती भी और तौलिया भी बैग में है। पांचों लत्ते दे दिए इसके तो। और? ये तो कर दिया विदा भगवान के घर। माँ, विदा कोनी करया। अरे मजाक करूँ हूँ। हाँ। आए। हाँ, हाँ। देख एक बार लेके। देख लिया माँ, तेरे हाथ में भी सुथरा लगे था, पहरेगी ना और भी सुथरा लगेगा। तो सुथरा तो लगेगा, न्यू देख, तेरे घर में तो लाई आग कोना लागती, हैं? देख, ओ कोठार सामरण गई थी, के गुट्ठी दे रखी है। देख कती हलवी। और? हलवा सांग से जमा। आए तेरे तो इससे घर के ठीक से। ब्याह थ्या का ना इसी कर दी, इसका तो नाम कोन लेते। और उस दिन न्यू कहे थे, इतनी बोर बड़ाई मारे थे, अब सब किमे थारा ए है, सब किमे थारा ए है। लिया कर एक आधी तू भी टूम टाम किमे। के बोलण लग रही है? जिसका जिसा ब्योंत हो ना, उसा ही दिया। ब्योंत ना धरती में थोड़ी ना टकरे हैं। जब कितना सामान दिया था, बिना ब्योंत दिया था। तो उनने कौन सी कमी छोड़ी थी? या दो चंदे फालतू ले आई। एक बात, एक बात बता, मैं जाऊँ है कितना को करना, कितने दिन तो हो गए? ये तने बुलाते भी तो कोन्या, मैं तो भेज दूँ, मैं तो दो चार दिन घाल कर राजी हूँ। बता, कोई फोन फान, सच्ची बता तो माँ ते, इतनी तेरी माँ का कोई फोन आया है? तो राजी खुशी तो आवे है। लेण बाबत आया है? अक बेटी आ जा, तने कई दिन हो गए, चुप हो जा। छोड़ दे, उसका जब सर में दर्द हो रहा है, मैं गोली दे दूं। हाँ, दे दे बेटा, डॉक्टर ने बुला ले मेरे कने। एक बात बताऊं, बेटी खुद तो ना जाया करे, माँ बाप फोन करके बुलाया करे, अक आ जा बेटी, ठीक से। और दान दिए तै किमे ना घटता, बेटी ने जितना दो ना उतना ही फलया करे आदमी। फिर कौन कह तेरे घर क्यां ने? हम तो कहते भी अच्छे ना लागते, हैं? और भी कसर रहगी कहने की, कहने लाग रही रे। बस, ये मुंह सुजा के चाल पड़ी कि माँ इतना साए थे। तो ये तेरे ताने मुंह सुजवावे हैं, ताना मारना जरूरी था बहू को ऊपर। गलत कह दी। हाँ, सारी ये गलत कह दी, कौन सी अच्छी कह दी? घणा ना बोल्या कर, बात का नहीं बेरा हो ना, तो खामखा नहीं बोल्या करते, क्यों घणे, झूठ बोलो है? मेरी बात सुन, घणे की बात कोनी है, इन दोनों बहुआं का मन पाट देगी, ठीक? इस ललरो ने डांट लिया करे। मैं न्यू कहूँ, मन पटण वाली तो बात सही। अरे या देख, ऊं गई थी शुक्रराम में, जब भी देख ले के ले आई है, हैं? और 2-2 हजार के सासू के सूट। तो और उनने कौन से कम दिए थे, हैं? मेरी बात सुन। और फिर इस बहू ने कितने दिन हो गए गई? अरे या जागी जी, इस तो फालतू लेके आओगी। कदे? कद जागी? गई कद से? भेजे कद से? अरे मिलन फिटन खातर हुआ नहीं तो तू घाल दे। मैं न्यू कहूँ सूं के ले जाओ 10-5 दिन, मेरा क्या अड़के में काम खुंड रहा है, हैं? गेहूं ही म्हारे लिकड़े लिए, हमने काम की चिंता है कोना। इब या बड्डी होया ही, इब या घर का कर लेगी, या होया आवेगी, पर देवाल ना है किम्मे। तेरा पाँव ऊपर हो गया, छोरा ने और बहू ने दोनों ने घाल दे, ठीक है, दो चार दिन ये जाया होंगे, तेरा के बिगड़ा है? बिना बुलाए किसी का जागा ना, इज्जत नहीं होया करे। भोला भी नाट्या था पार्वती ताई। आ गोरा, तेरा बाबू हवन कर रहा है ना, ठीक बात से, पर जब तेरा न्योंदा नहीं आ रहा ना, तो जाइए ना। और पार्वती उस तै ऊपर को होकर गई। के होया? के होया? कसूती है वेद शास्त्र की ज्ञाता होगी तू तो। अच्छा। हैं? कमाल कर दिए। आड़े यो प्रीतम का घर है। हाँ तो। शिव शंकर का घर कोनी। अरे प्रीतम प्यारे, मैं न्यू कहूँ तेरा ए घर से, पर जो मैं करूँ ना, उसमें टांग ना अड़ाया करे। तो वा गोरा थी, आड़े हेमलता बैठी है। तू मतलब मेरी तो किमे सुन के जागा के दो चार? के सुन के जागा? अब उठ लेगा। हैं? ये बात तेरे धोरै आगे पाछे नीम तले, हैं? गलत कह दी मन्ने। के बात है, कड़े की तैयारी कर ली आज? मेरी माँ ने मिलण ने जी करे मेरा। फिर इसमें रोण की कौन सी बात सै तो? मैं कोनी, मन्ने एक बार मेरी माँ तै भिटवा ल्या। अरे तेरे भाई धोरै फोन कर दे, आ जाएगा। अगर तेरे धोरै टाइम ना है ना, तो मन्ने भाड़ा दे दे, मैं खुद चली जाऊंगी। माड़ा मन नहीं करया करे, माँ पै पूछ ले, बिठा ल्यूंगा तन्ने। माँ तै के पूछणा है, माँ ने तो खुद ही कही है, अब मिला थारे घर क्यां तै, और जी करे तो तीन चार दिन रह भी लिए। ले, रोवै सै, माँ ने कह दी तो फिर चाल मिला ल्यूंगा तन्ने। टेंशन क्या बात की है, भाड़ा दूंगा, एकली जांदी भुंडी लाग्या करे। बेरा कोनी भुंडी लागूंगी के सुथरी लागूंगी। देख। फिर घर ने जाणा जरूरी है एक बार मन्ने। कोई तो लुगाई आपके घर ने जांदी हाण दाम हंसदी हंसदी जाया करे या रुंदी जा सै। कोई बात होगी? फिर माड़ा मन नहीं करया करे, तेरी माँ के सोचेगी? किमे कोनी। ठा लो बैग, चलो। कपड़े कोनी बदलण दे, नुए। बदल लो, मैं बाहर इंतजार करण लाग रही थारा। तो चाल, मन्ने बेरा सै, तैं तो जिद्दे मुंह सुझा ले सै। आ जा, सांझ ने उल्टा आऊंगा मैं। ठीक है। रोवै ना इबे। इस कुर्ते के रंग ने मैं नाटी थी। गाल में पहर के चालां सां, तन्ने बेरा लोग के कहें, चाल पड़े दोनों धणी भी मैचिंग पहर के ना। और लेगा दे अभी देसी कुर्ता ना पहरेगा। अरे हनुमान ने सारी उम्र काट दी, सारे लंगोट बांध्या करदा, किसे ताने कोनी मारे। उषा? उषा बेटी। हाँ गी लाडो। ठीक सै? राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै ना? हाँ, ठीक। ले, इसमें बता दे बेटा। भाई, तो ये मेरा पट्टा है, मार घेर में सा। नहीं बेटा, वो बैठक में बैठ जा, उड़ै सोमबीर आवै सै। अच्छा। और मैं इतना चाय बनवा दी, हाँ। बाबू, वो घेर के गेट खुले दिखे, मैं मखा कदे आड़े। ले, पहले ही बेरा पाट गया छोरी ने। फिर तो सही सीधी आड़े आ गई। अच्छा, और तेरा ससुरा सासू ठीक सै? फिर तूने फोन भी कोनी करया। बस माँ, मिलण ने जी करे था तो आ गई मैं। आए तू माड़ी माड़ी बोल ले, किमे आवाज तो इसा लागे, किमे दुख दर्द हो। उषा, नू भीतर भरया भरया क्यों बोल बेटी? किमे बात सै ना वा बता मन्ने, के बात सै? किमे कोनी माँ, नंगड़ घरां की हूँ मैं, खाण नाण ने कोनी अपणे, ना किमे देण लेण ने थारे धोरै। आऊँ हूँ, खाली हाथ भेज दे हैं। मेरी सासू ने बड़े बड़े शौक सै, कदे गुट्ठी, कदे उसके 2-3 हजार आले सूट, उसके। तो बेटी, किसी बात करण लाग रही लाडो तै? 3000 तै कम तो एक सूट भी ना दे रख्या। अरे, ये कोई बात थोड़ी है कहण की। ना, ना माँ, ये मेरी जेठानी पैंडल लेके आई है उसका बनवा कर ना। नू बोली, "तू अपणा घर तै के लेके आवे है?" ए, टेम आवैगा बेटी, सारे सोळे कर द्यांगे। तेरी सासू किमे कोनी कहे। क्यों बाबू? थाम उनतै किमे देओगे? तिल तागा जब रिश्तेदारी चालेगी के? इतनो किमे कोनी माने। ए बेटी, सोच का फर्क सै। जितना और घणा धन दे द्यांगे ना, उनका लालच बढ़ेगा, उनकी नीत डिग जाएगी। लालची आदमी बेटी कद्दे ना भरे। हाँ, या बात तो ठीक कहण लाग रहा बेटी तेरे बाबू। देख, कुठार बारण आए थे, मन्ने बिना कही गुट्ठी घाल ली थी। मत तड़कै न्यू ना कह दे चौधरण, अक देख उड़ै गए थे, किमे ना दिया, अर 1000 तै ऊपर रुपये दिए। माँ, उन गुठियां ने तो न्यू कह, इसी इसी तो मेला में नरी मिले हैं, कदे ले लो। या के बात हुई, बता? तेरा भला हो जा। इंसान नै इसा कर्म करणा चाहिए, माया गेली नहीं भागे। इसा काम करो, माया अपणे गेली भाजे। हैं? न्यू माड़ा मन ना कर लाडो। अर कोई बात कोनी, के एक पैंडल की बात सै, करवा दिए स्याणा। क्यों माँ, आज तो पैंडल मांगे है वा, कल और किमे भी मांगेगी, कड़ तै देओगे? बेटी, कोई वाणा ठाणा होगा ना, तेरी सासू ने जमा बोलणे कोनी देंगे, जमा वारे वारे कर देंगे। बाबू, वो तो मन्ने तेरे संस्कार रोक रहे हैं, ना तो के कोनी अपणा देण ने। जो मेरी जिठाणी लेके आई है ना बनवा के ने, उसते तो डबल थाम भी दे सको हो। ए बेटी, बाबू का चाहे कितना ए धन हो, बेटी ने कदे घमंड नहीं करना चाहिए। ससुराल में जाके जिसा हो ना, उसा खा ले, उसा ओढ़ पहर ले, उसे में सुख शांति हो सै। फिर बाबू, मन्ने तो क्याहें की शिकायत ए कोनी करी, अर ना किसी बात का घमंड करया कदे। बेटी, करिए भी ना, ठीक सै, जो तेरे बाप ने संस्कार दे रखे ना, उन्ने पे रहिए। अर रही बात स्याणा होणा ठहरने की, न्यू कहा करे, बेटी बूढ़ी हो जाया करे, देज कदे बूढ़ा ना होया करे, कदे दे दियो। तो बनवा दे, तो और भी किमी बात कोन्या, फिर भी। हाँ, तू रुक्के ना मारिए। हाँ, नू ना करी मेरे बाबू का, नू किमी कोन्या बेटी अपना। फिर बाबू के बेरा कद फूक लिकड़ ज्या, कद संसार तै जाणा पड़ ज्या। तो बाबू तन्ने गेल नू ऐसे ही जाऊँ उड़ा मैं, क्यूकर जीऊंगी मैं उड़ा नू? हे भगवान, देख कितने बल्ट खा रहे सैं। रोज समेट दे इन ढंग तै, तो टूटे कोन्या। के करे माँ? मैं तो किमे ना करती। आगी बहू? ना। क्यों? मैं ला सुसरा नू ले एक दो दिन में छोड़ दूंगा। एक दो दिन में? हाँ। आड़े तो वा न्यू कहती, मैं एक दिन में उल्टी आ ल्यूंगी। बेरा कोनी, उड़ जा पाछे नू ले, कई दिन में आई सै। हाँ। मैं छोड़ दूंगा। फिर तमने ईब न्यू का कई दिन में दीखगी, तम जाके नहीं ल्या सको थे, हैं? गेड़ कटवा रखे म्हारे। कोनी उसने। मन्ने जब तक कही थी ना, ना है किसे दिन के, देख लिए, दो तीन दिन में के फली फोड़ का आवेगी, आ लेगी उल्टी। आ जाएगी। आ गया बाबू। अच्छा। बालक बोलक आगे के? हाँ, आगे। के हो गया? ए, पां छुइयो इसके, आगी। मत तम क्यों गुड़ो हो? कोन्या भेजी। फिर के बात होगी? भेज देंगे। तो मैं कद कहूँ कोई बात होगी? के है ये? तेरे नाम के दिए 20 रुपये। ले, बंडल पी लियो। प्या दिए किसे ने, गरीब गुरबे ने 20 रुपये। अरे 3 दिन राख लियो, चाहे 30 दिन राख लियो, किमे देण लेण ना ऐत शैत तक किमे सै कोन्या। ठीक है, नंगे बुच्चे सबसे ऊंचे, आवेगी न्यू है टली टरणांती। मन्ने बेरा कोन्या उनकी औकात का। तो बेरा पाट गया होगा। अच्छा, बेरा तो सै, अंदाजा कोनी ला लेता तू? क्या का अंदाजा लगा ले? अरे, मैं घरां बैठी थी, बडली की माँ ने मेरा राणीहार भेज्या, हैं? घरां बैठी का भेज्या, अर उसने 20 रुपये भेजे मान के। फिर के बात होगी, कौन सी बिजली पड़गी? पड़ जाए बिजली, मान सम्मान पे बिजली पड़े। उस दिन भी तेरे ते या बात समझाई थी, जिसकी जितनी औकात होगी ना, उतना ही काम करेगा। औकात की बात ना करे, वो आप रोटी कोन्या खाते, आप लत्ते कोन्या पहरते, हैं? ब्याह ने कितने दिन हो गए, अपने आप तो अपनी उकत तो उनने फोन करया, अक म्हारी छोरी ने भेज द्यो, अगर मैं दिवाल होंगी जिब ना। तन्ने खाण ने कोनी मिलदा, अक तू उघाड़ी हांडे है। बाबू, किस चीज की रिंडी है तू? तन्ने इतनी मेर क्यां तै होण की? भाई, रिश्तेदार है वह, और रिश्तेदारी के लिहाज ते मेर आवे है। ले तो, तै राख ले। हाँ। ले ये तमाखू, पी लिए। ओहो, चुचकारे न्यारा है ना, 20 रुपया ने। चौधरण का दियोड़ा है, ठीक है। एक गल्लक बनवा ले, लोह की ना बनवाइए, सोने की बनवाइए, ना जड़वा का सुथरी तरियां और टांग दे, न्यू कहियो समधण। या तेरी मन की मुराद पूरी कर दूंगा मैं। हाँ, कर देगा। हाँ, गुल्लक में घाल के धरूंगा। गुल्लक में घाल के धर, तेरे बरगा न्यू रांडा के रुपये रख्या करे। चल, तेरा काम करे ना। उल्टा ना बोल्या कर मने, तेरा काम करे ना। आया है, देख्या है ना इसा चाल का ना। बाबू, थमने या के करी? बटेऊ का फोन आया था, नू बोल्या कि 20 रुपया की मैन करी है। आए माँ ने तो 20 की कर दी। नू देखा कितना लालच में, कितना लालच भरया सै भीतर में। बाबू, इसे बात पे महाभारत हो रही है घर में। हाँ जी, तो मैं तो छोड़ण खातर आया सूं, मेरे ते के कहेंगे? जिबे मैं तो चाचा ने गेल ले आया सूं। बाबू, अच्छा लगेगा के? मेरी सासू मेरे ते तो सुनाई जा, फिर थारे ते भी सुनाओगी। बेटी, अपनी कमाई का अपना तो काम चाल लगा, इनका जो कमाई होगी, इनका काम चाल लगा। दूसरे के धन तै पूरे कोनी पाट्या करे। मेरे ते दे दे। माए। राम राम जी। राम राम जी। न्यू कहते डट कै आवेगी दो चार दिन। पार तार ते पड़ेगी जी, थोड़ी की पार पड़ेगी। फिर हमने के बसा के काढ़ी थी? न्यू कहती, मैं तो मिल कै आऊंगी, जब आ जाएंगी। घरां छोरा आया, तो बोला, बात दो तीन दिन डट कै आवेगी। बता। बात की मेरी बात कोन्या, मन्ने एक बात बता दियो, क्या का लालच कर रही हो आप? के चाहिए सै आपने? लालच के होता? या बड्डी बहू रही, ईब ताई खूब दगड़ दगड़ ल्यावा। अर चौधरी, तन्ने तो छोरी ब्याह करना जाते ना बूझी अक मेरा बेटी सै कोन्या, के बात, मतलब सवाल तारया था के अपने सिर पर तै? सवाल क्यों तारया था? फोन पे बात होना ही रे, के सारा कुणबा आड़ै आ जाओ फिर। ओहो, मन्ने के न्यू कही थी, कुणबा सारा आ जाओ। मन्ने तो तू भी ना बुलाया चौधरी, तेरी बेटी आ जाए, मेरे छोरे के लगा दे, तू भाड़ा ला के आया, दुखी होता आया, बस समुद्र पर चढ़या गया ना, उतरया जा ना, हैं? क्यों? बस की हाइट थोड़ी ऊंची हो ना, ज्यां तक कहूँ मैं तो। क्या का घमंड कर रहे हो जी तानू? घमंड? ऐसा का? अरे तो घमंड की के बात होई इसमें, हैं? बता, तेरी छोरी ते हमने किमे कह दी, ठीक सै भाई, या मेरी ठाडे घर की है, या लियावै है, तेरी तो मन्नै जब भी गाल ना बकी, हैं? ठाडे घर की या। क्यों ठाडे घर नै? या बोदे घर की ना सै। तो 20 रुपये दे आमदन है। 20 रुपये भी न्यू दिए थे कि लालच देखण खातर दिया, कितना का लालच है। लालच, लालच। लालच है यो। मैं 11,000 रुपये की मान कर दूंगा, फिर काम चाल जाएगा उम्र भर। काम ना चाले, दूसरे के दिए थे। हाँ? 11,000 की कित कर देगा तू? हाँ, मान कर दूंगा, के कोनी मेरे, धरती माँ टिक रही है मेरी। तेरा मुंडासा तक मैला होया पड़्या। मैला क्या है? तेरी जूतियां में तरेड़ आए। साधारण रहा करूं मैं तो, भगवान की तो सब क्या ही ठाट बाट सै। हाँ, ठीक है, दो दो गाड़ी चाल रहे सै, दांदरे काढ़े, 20 किल्ले का मालिक सूं, फिर मेरे मन में घमंड कोन्या। हे माँ। धन बहुत है। हाँ, कदे सोचती हो। जितने तू दाणे साल में मोल ले है ना, इतने तो मेरे साझी ले जा सा। फ्री दिया करूँ, कदे स्याणी बनती हो। बाबू। हाँ, एक दिन भी किसा कोनी गा, या टूटी में कहूँ सूं मैं। बाबू। हाँ। घणी ना फेंक कहीं बे। घणी फाकण के। बाबू, इनका कौन समझ में आवे? क्यों खामखाई सर में दर्द करने लग रहे हो आप? ले, मेरी बेटी ने सोना में तोल दूंगा, फिर क्या हो जाएगा? तोल के के लेके जागी, नू बता दी संसार में तो। आ खाली हाथ आई, खाली हाथ जाणा तन्नै कदे। क्या घमंड? मरेगी ना तेरे कानां के रे हाथां के सारे काढ़ लेंगे ये। राख बन जाएगी एक मुट्ठी। हाँ, मतलब अकेला भाजा पीछे के। पूरन के देखे है, आगला की सुणे, के कहन लाग रहे हैं। किस चीज का घमंड है? घमंड तो मन्नै तो के घमंड होता बता। कुछ ना जा साथ में। पर यो न्यू कहन लाग रहा, मेरे दो दो गाड़ी सै। हाँ, दो दो चार चार गाड़ी घणी है। इसने तो भी थोड़ी बताई है, लेकिन कोई दिखावा ना करना। तो इस मेरे बैग में है ना, बैंक की कॉपी पड़ी, बैंक बैलेंस दे ले, तेरा ना भरदा तो। देख ले इसमें कितना पड़्या सै मेरे धोरै, भगवान की दात, तेरी आँख खुल जाएंगी। हाँ। फिर यो रहना सहना न्यू फिर क्यों, इसमें क्या हो रहा है? पर अंत मेरा पटस के माणस का। हाँ? तो आदमी थोड़ा बहुत न्यू होए है भाई। मैं फिर थमाऊं फिर मैं। स्टैंडर्ड तो होए है बंदे का, इब इनके घर के हैं, इसे सुथरे बण बण के आवेंगे, न्यू कति वीआईपी लागे जिस तरह, तो इतने अरे संस्कार बढ़िया होने चाहिए, वो है वीआईपी आज के टाइम पे। वीआईपी बन जाए, संस्कार ना हो, के काम आए? माँ, तू इनका घर ना जावे, तेरी कितना इज्जत होवे है? इज्जत के? अर म्हारा घर ना जावे है, जब इज्जत बता दे कितना को है तेरी। तो वो तो ब्याह होया था जब। साधु संत तो देखे होंगे, एक भगवा बाण मरा सै, मिनट में माया कट्ठी कर दे। वो की डिजाइन बदला, नए नए जींस पहरे सै, सिर्फ मालिक का नाम ले है। तो चौधरी मन्नै तो न्यू सोची, मखा ई धोरै आके ना अड़ूंगा, मखा वो कह्या करणा, सिरा सिर पीटिए खुड़का किंघे ना हो, मैं भैंस का आगे बीन बजाण आली बात करूँ। मन्नै के बेरा तू इतना नामा लेकर। कितने पैसे चाहिए तन्नै बता दे, ले इब्बे दे दूंगा, ले। पैसे नहीं, हेमलता। ना अगर न्यू कह दियो तो पैसे चाहिए, बोल कितने चाहिए हैं? ना, मन्नै तो की चाहिए? यह शिक्षा दे रखी सै अपनी बेटी तई कि बेटी बाप फिर इसने भी कदे ना जब ढंग का ओढ़ा पहरा। ना करिए बाप का धन का। फिर ओढ़ना पहनना के था, जिसा घर में आ रही हूँ, इसी मैं रहूंगी। सादा लिबास पसंद था इनके, ठीक, तेरे ने कौन समझावे, तेरे समझ में कोनी आंदी। तेरा को बताई थी ना? अरे मन्ने तो बेरा था। फिर बताई कोन बापू तने? के बताऊं, इसने सुनी थी कदे? बार बार रोया करदा, समझाया करदा, कदे समझ में नहीं आई इसके। सारा कुणबा कमाओगा ना जिब तेरे घर का काम चलेगा, मेरी कमाई तै ना चाले चौधरण काम, कदे सोच दियो। इस ताई न्यू भी कहती थी, मैं बात ना करे बहू, हम घर ना पाड़ देगी। आज देख के कहण लाग रहे हैं, माटी सड़े तेरी, के है तेरे? अर माँ, फेर कदे ताने ना दिए, तो मेरे बाबू भी आ रहा, बता दे तन्ने के चाहिए है। मन्ने तो कुछ ना चाहिए बेबे। ना किमे चाहिए तो बता दे, पाजेब बनवानी हो, काना की बनवानी हो, चैन बनवानी हो, बता दिए। भरवा दे बाबा, बोल दे आज तो। फेर कहेगी इस बहू ने। वो माफी मांगू हूँ। मेरा आगे हाथ ना जोड़ो, मालिक आगे हाथ जोड़ लियो। मैं तो उसका ही सेवक सूं, धरती पे जोड़ा। मन्ने न्यू नहीं बेरा था कि इंसान दिखण का सादा भोला हो सके है, पर उस धोरै इतना सब कुछ हो सके है। मन्ने तेरी गाड़ी घोड़िया का भी ना बेरा था, मन्ने तेरे धोरै इतना भी ना था कि तू वो चेकबुक आड़े ठा ल्यावैगा, मन्ने कोनी बेरा था। मेरे तो वो और सासुआ की तरियां न्यू था भाई, या मेरी बहू ल्यावै है या ना ल्याती, ये तो नॉर्मल सी बात हुआ है सासुआ का कहना तो। तो अगर इन बातां तै बुरा लग गया हो तो कह दे, तेरे बाबू ने माफ कर दे। नीत साबत रखो, सब किमे हो सै। तेरा माथा करो। दूसरे के धन पे नीत ना रखो ना। मैं तो भाई ना समझूंगी तो फिर समझ जाएंगी। ठीक है, मेरे तो पूरी रात पड़ी समझण नै, पर तम समझो, जरूरी ना होता अगर जो मतलब सिंपल बाणे में है, उस धोरै कुछ ना है, वो कंगला है। कई बार उससे धोरै सब कुछ पा जाया करे, उसकी बेटी नै कम ना आंको। इब कईयां के घर परिवार में जिस तरह बात चाल्या करै, सासू नै कहा, "फलाणी इतना ल्याई, धिकड़ी इतना ल्याई", थारे घर तै पूरे पटेंगे, थारी नौवां की कमाई काम आवैगी। और मैं शिक्षा देण ती अच्छी सी कोन लागती, फिर भी दूँ हूँ। अक भाई, शिक्षा तो के है, स्टोरी तुमने पूरी देख ली। अगर अच्छी लगी हो तो भाई लाइक, शेयर, कमेंट कर दियो, सब्सक्राइब का जोटा मार दिया, क्यों थोड़ा, हाँ, कमी सी महसूस हो रही है मन्नै, अक भाई सब्सक्राइब कम आवैं हैं। तो भाई सब तै हाथ जोड़ के यह निवेदन है, हम तो टीम हां, टीम वर्क में काम करां हां, म्हारे ती जितना कहा जा उतना बोलां हां, बाकी आप तै अच्छा संदेश जावै, इस चीज़ की हम कामना करां हां। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।